वो दे अपन लइका ल धरे हे बा, देखा तो संगवारी हो। अभी सिधवा बनत हे मोर सामने में, कैमरा ल मैं धरे हूँ तो तोर सामने में का सिधवा बनूँ मैं? ए, देखा, अभी मतलब नहीं गोठियाव, नहीं गोठियाव बोलत ना संगवारी हो, देखे करी बोलथे तेन। तो संगवारी हो, देखत हा अभी मोर पति देव अभी वीडियो एडिट करत हे, सोहूँ कहिके सोए हे बेड में। अउ ये हा अभी वीडियो एडिट करे में लगे हुए हे। अभी बजे हे, आप मन ला दिखा दव घड़ी में, 3:30 होने वाला हे। पता हे संगवारी हो, ये दे अम्मा, ये दे किचन आगेन हमन, ठीक हे। मोर पुराना किचन ला तो तुमन जानते हो, मैं पहली वीडियो में किचन से स्टार्ट करत। संगवारी हो, तुमन ला एक बात बतावंव, अम्मा है ना, अंग्रेजी बहुत जानथे। हाँ, अंग्रेजी बताओ। अच्छा अच्छा ला हरा देथे कॉलेज वाला मन ला भी। ले तो अम्मा यूट्यूब बोल ना। जी, मैं यूट्यूब बोल। वो देखे संगवारी हो, अभी मैं आराम करत हवं। अम्मा, आराम। अम्मा मोर मन ला खाना बनाथे है ना। अरे मोर पति देव अभी पाइप ला मारथे। वो ये दे, अभी पानी नहीं भरा हे संगवारी हो, दे पानी भरही वो ह, देखो दे। कैसे भिगोबे? तो ठंडा मारा मैंने, अंदर कैसे भिगोबे? अंदर चल, अंदर चल। अभी तो घाम हे, देख। अंदर चल। अम्मा देख, मना कर, बाहर में निकलत हे वो। देख घाम हे, देख। चल, मना कर, ठंडा नहीं आना है ना। काहे? जाड़ लग जाए। काहे जाड़ लगे हे? तोला जाड़ लगे तो बाबू सर्दी पकड़ी ना। नहीं लगाए ना, मैं स्वेटर पहिने हंव दे, तहू पहिने तइसनेच। हाँ तो संगवारी हो, हमर जो छोटकन बाबू हे, तेकर का नाम हे, तेला बताबो, लेकिन ये वीडियो में नहीं बताना, अगले वीडियो में बताबो। और आपो मन कमेंट करहा, नाम जो है वे से निकले हे, तो का नाम रखे होबो कहिके नीचे कमेंट जरूर करिहा, बताहा कि का नाम हो सकत हे करके। अति गोठियाथे, अति गोठियाथे, अति गोठियाथे। ए, देखत संगवारी, कोन गोठियाथे देखते हो। ए, अभी मतलब कैमरा में ना कम गोठियाथे संगवारी हो। एकर वीडियो देखे ना, कतका बहुत बात करत रहिथे संगवारी हो। ए दे, अभी सिधवा बनत हे मोर सामने में, कैमरा ल मैं धरे हूँ तो तोर सामने में का सिधवा बनूँ मैं? ए, देखा, अभी मतलब नहीं गोठियाव, नहीं गोठियाव बोलत ना संगवारी हो, देखे करी बोलथे तेन ला बाद में फिर तो अति दिन भर मतलब गोठियाथे ते संगवारी हो। हाँ। ठीक, तो ले संगवारी, अभी बोल देथन संगवारी हो, हमन ना नाम तो रख दे रहेन, मतलब वे से निकलिस था, ठीक है, लेकिन ओखर ना जो घर में जैसे जो चलती नाम बोलथे नहीं, निक नेम, वो का नाम रखेन बताहा, ठीक है। पंकज और रीना नाम है दोनों कहिके हमर, तो दोनों के नाम से मिलता जुलता, दोनों कॉम्बिनेशन कुछ अच्छा से बन के आया नाम, इसी टाइप के बताहा नाम। आप मन कमेंट में बताहा संगवारी हो, ठीक है। मैं ज्यादा जल्दी गोठियाथंव का? अरे, बताओ संगवारी हो, आप मन बताहा कमेंट में। ठीक है, बात नहीं समझे हो तो फिर बताता हूँ मैं। ते पंकज और रीना दोनों के नाम है हमारा ना को, तो हमारे नाम के हिसाब से कोई छोटा सा मस्त निक नेम सोच के बताहा तुम, ठीक है संगवारी हो। और कमेंट जरूर करिए, हमन सबके कमेंट पढ़बो, जेखर नाम सबसे अच्छा लगे ना, वही निक नेम ला हमन रखबो, ठीक है। देखे संगवारी हो, ज्यादा मोला बात करथे बोलथे। बड़ी छोटी बना। अभी मन ह खुद ए ज्यादा बात करत हे। कहाँ गए रहा हो दादा? हमन ला तो नहीं ले गे रहिस मन ह। ये पाँव परा भैया, खुश रह, खुश रह, खुश रह। हमर बर खाई का का लाया हवा बाबू मोर बर दादा। लेके आए ना, खाए तो मैं मीठा मीठा लेके आए। ए दादा, हमन नहीं खान ते लेके आए हवा, देखा था। हमन चार जगह गए रहे हैं, कहाँ कहाँ? सबले पहली सिरपुर, फिर तुरतुरिया, फिर लक्ष्मण मंदिर। नहीं, छोटी, तहूँ बताबे, आना, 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 आना। वो देखो, अपन लइका ल धरे हे बा, देखा तो संगवारी हो। छोटी के लइका हे बा। हमन गए रहे एक जगह अउ। एक जगह अउ? बाघ बहरा जिहाँ ना भालू खाते तिहाँ। अउ बड़े बड़े भालू देखे, हस्ती करना बेटी। हाँ। एक जगह गए रहे। यहू गए रहिस हे बा। हाँ। गई माता मारिस का भालू हा, बाघ बहरा। तो भालू थोड़ी मार दिस। नहीं, आए बस इतना। तो त हमर बर खाई का का लाए हे बाबू मोर बर, हमन देखिन अब का का लाए तेनो ला देखबो। ये दे, ये दे। मका फेर सर्दी पकड़ ले। ये संगवारी हो, इमन घूम के आ गए, इमन पता है संगवारी हो, इमन हमन नया साल एक संग मनाबो कहत रहन, डीजे में नाचबो कहत रहन, आ इमन ह चला भी नहीं बोलिस हे संगवारी हो। देखत हे दुनों बहिनी घूम के आ गई मन ह। तब तोला सर्दी आ जाती ता। त हमन ला बोलबे भी नहीं करिस हे संगवारी हो, इमन घूम के आ गए। संगवारी हो, ते कल हमन नहीं बोले। कैसे आती संगवारी हो बतावा, हमन ह ये देखे कनचप्पी बांध के गए रहिस हे, हमू बांध लेतेन। तब वो आ जाती। अरे दिखाई। का खाई? ए आती मिठाथे तेन वाला। मिठाथे तेन वाला, नाम नहीं जाना चाहिए। मिठाथे तेन नाम नहीं जाना है, मिठाथे तेन है। अब बता तो हमू जानिन का मिठाथे। ए मिठाथे ले ना, खा देंगे ना। खा जा। देख, खाई ला है, खाई के नाम नहीं जाना है। अउ ला काट रहे हो। वो ज्यादा ला खाओ के आगे हो। तो संगवारी हो, देख, पेठा है, अभी लाए है हमर सिस्टर मन, अउ देखे पूरा खा दिही ना मऊ। ये दे। तो संगवारी हो, तुमन ला हमर ये दोनों आँखी में बहुत जोरदार नींद दिखत होही। तोर में दिखत का? दिखा तो। तोर में नहीं दिखत है, मोर में दिखत है। ठीक है, अभी अच्छा, दोपहर में सोए रहे का? संगवारी हो, ये दोपहर में सोए रहिसे। का है ना, मैं तो उठ उठ के जागथों ना, तो नहीं मोला नींद आई। अच्छा, मैं जागबे नहीं कर, मतलब, हाँ, मोर आँखी में नींद सोचे, दिखावा के नींद के दे, आँखी के। थोड़ा से मोला बार बार जागना पड़थे ना। देख संगवारी, पीछे देख सकत घड़ी में, अभी लगभग 10:30 बजने वाला है और अपना ज्यादा मैं एकले जल्दी सो छोटे बेबी एक जन है हमर अभी दे, तो ना यार, वो है ना, रात के उठथे तो उठे पड़थे संग में, तो बहुत ज्यादा ना नींद अभी थोड़ा डिस्टर्ब हो जाथे, तो जल्दी ले ज्यादा मोला आथे संगवारी हो, का है कि एकर ले ज्यादा मैं जागथंव, भले वो जागथे, बुराई नहीं कर रहा हूँ, ठीक है? बुराई नहीं करत है मोरे यार, ठीक है। तो यार बहुत जोरदार नींद लगत है, तो आज के जो ब्लॉग है यहीं खत्म करत हन, तो बस। तो संगवारी हो, जिन मन नया हो, वो सब्सक्राइब कर दे भाई, सब्सक्राइब कर देना, भुला मत। ठीक है, अइसन ना मोबाइल ना तो ना रात के स्विच ऑफ हो जाए, चालू नहीं होही फिर सुबह। तो बस संगवारी हो, आज के वीडियो में इतना ही। फिर कल नया वीडियो के साथ मिलबो। तब तक के लिए टाटा, बाय बाय।